मेरी सपनों की रानी, कब आएगी तू? आ चलिया। हाँ। ले बथुआ। मैं क्या करूँ इसका? पवन की बहू ने मंगाया था, उनके घरां पहुंचा आइए। मैं ढोंदे हांडूं आई है? मन्ने भाभी तेरे ती हजार बार कह राखी है, इस तरह के काम मन्ने ना बताया करे। देवर, इतना बड्डा तो काम भी ना बताया। नू ने तू जावे था, रास्ते में पकड़ा जावे। बड़ा काम तो मैं कितना ए कर दूं, या थैली भुंडी को लागे मेरे हाथ में। ठीक सै देवर, अगर तू ना दे के आवैगा तो मैं दे आऊंगी। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। हाँ, नुगरा माणस आंख बदल जा। राम राम चौधरी साहब। राम राम जी, आओ बैठो, बैठ जाओ। के बैठ जावां, बैठण जोगे थमने छोड़े ही कोनी। क्या हो गया? एक बात बताऊं हनुमान, अपनी रिश्तेदारी सै, पर तन्ने बैठण के काम कोनी कर रखे। मन्ने नू कोनी बेरा था कि तू इसा लिकड़ेगा। के बात होगी जी? म्हारे तै कोई गलती होगी के? गलती? माणस तो मारया कोनी, बाकी कसर छोड़ी कोनी थमने। क्यों बात घुमाण लाग रहे हो? के कहणा चाहो हो, वा बताओ। मैं बात घुमाऊं हूँ? तन्ने बेरा कोनी, 2 साल उरे छोरी का रिश्ता करे ने होगे, अर आज थम नू कहो हम यो रिश्ता कोनी लेवां। जिस बाप की बेटी का रिश्ता टूट जा, उसके दिल पे के बीते है? वो गांव में के मुंह दिखावेगा अपना? और इसते फालतू के करेगा, बता? तम किसने बहका दिए? अर थारे ती कौन कहा हम यो रिश्ता कोनी करां? माँ कहण लाग रही बाबू, हम यो रिश्ता ना करां, हम तो पढ़ी लिखी ल्यावांगे। या आग लगा री सै सारी। इब ती तो के बेरा यो रिश्ता कर भी लेंदी मैं, अर इब कती ना करूं, ठोक बजा के कहूं हूँ। बोल हनुमान, मैं सच्चा के झूठा? जिब तेरी घर में चालदी ए नहीं, तो यो मुंडासा मारणा जरूरी था? इस जबान ने डाट ले। मेरी जबान कोना डटे, मैं मेरे छोरा का रिश्ता कोनी करूं। एक या अनपढ़ ठूठ आ री मेरे घर में, वा थोड़ी सै, उसने और बांध दो म्हारे पल्ले। इसमें के कमी है? कमी है, कमी है इसमें। अनपढ़ ठूठ ल्या के छोड़ दी आड़े, और वो पढ़ाई छोड़े बैठी। मैं ना करूं मेरे छोरा का रिश्ता, मैं तो मेरे छोरा का पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी। और रहण दे, तन्ने के अफसर लाणी है? मेरी सिल्लू जी गेली जबान हो रही है, और यो रिश्ता रहेगा। कुत्ते मूते इसी इसी जबान पै तेरी पै। मन्ने कह दी ने, यो रिश्ता कोनी होवे तो कोनी होवे। तू फालतू ना बोले, चा बना ले। हाँ, प्या दूंगी गड्ढे तन्ने आड़े। बैठो जी। के बैठ जावां हनुमान, बैठण जोगे तो छोड़े ही कोनी। जिस घर में लुगाई की चालण लग जा ना, उस घर में आदमी ने जबान नहीं देणी चाहिए किते। भोंके है खामखा ही ने, क्यों इसकी बात पर ध्यान दे रहे हो आप? एक बात बताऊं, अपनी छाती पर हाथ धर के देख, जिब तेरी बेटी के गेली अगर यो रिश्ता नू टूटता हो, तो तेरे पे के बीतेगी? कोनी टूटे, मन्ने जबान दे रखी थारे ती। बैठ जाओ, खामखा ही ताते तावले हो रहे हो आप तो। मैं तो ठीक सूं, तुम बताओ। बस राजी हूँ खूब। देर ए कर दी, तमने बेरा मैं कितनी देर की आ रही हूँ। तू बखत क्यों आया करे? तन्ने और किमे काम कोनी करने? काम तो है, पर जब थारी बात आवे ना, सारे काम बाद में है, पहले थम हो। कोई बात नहीं, इब आपां 3 दिन घूमण चालांगे ना, जिब सिर्फ मैं ही मैं रहूंगा और कोई कोनी रहे। पर यार, मैं तो जा ही ना सकती। क्यों? बाबू नाट गया, नू कहे तेरी बुआ के छोरे का ब्याह है और जाणा पड़ेगा जरूरी। और मन्ने इतने दिन हो गए प्लान बना रखे सारे, कैंसिल। पर यार, के करूं, 17 ने जाणा है और 16, 17, 18 का ब्याह है। पहले संगीत संगीत भी होगा, बारात भी जाओगी, गुचड़ी भी होगी, सारे काम होंगे। ठीक सै तो। सब किमे मैं हूँ तेरे खातर, है ना? यार, नाराज क्यों होवे है फिर कदे? मैं तो खूब खुश हूँ, नाराज कड़े हूँ? तो जा ब्याह में। थारा बर्ताव देख के ना लागे है मन्ने कि तम मेरे ते नाराज हो गए, पर बस में तो मेरे भी कोनी। जब मेरी चाले ना, मैं तो थारे धोरे रह जूं, घर ने जाऊं ही कोन्या। तो रह जा ना फिर। इब यो टाइम ना आया, यो टाइम भी बहुत जल्दी आओगा, जब आपां दोनों साथ रहेंगे। मन्ने तो लगदा कोनी अपणे बीच में यो टाइम आओगा के। जे टाइम ना भी आयो ना, तो मैं धक्के ले आऊंगी। पर ना तू। मेरे धक्के मारोगे? तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। गुंजन है? हाँ माँ। हाँ माँ की बच्ची। के जी मत रह, वो सारा दूध काढ़ दिया। तेरे बाप नै भैंस बांध राखी है, के करके छोड़ेगी तू? माँ, मेरे ध्यान में कोनी रही, मैं इब साफ कर दूँ। ध्यान में रहवै के है तेरे? के रहवै है ध्यान में, हैं? बोल। माँ, गलती होगी, मन्नै माफ कर दो। गलती तो रोज करै है, तेरा ऐसा मारूंगी गूंठे, जी लिकड़ जागा एक में तेरा। गलती होगी, गलती होगी, ढंग तै काम कोनी करया जा। आग ला दे इस ढूंढ में, मटिया तेल गेर के, जब बळेगा न्यू ना बळे। मैं साफ कर दूंगा। कर देगी साफ है, तोड़ दूंगी थोबड़ी नै। ध्यान रख लिया करे, पूरा बाल फूक दे, लगा दे तिल्ली। बॉक्स मुंह वाली तू। तेरा साथ है कितना प्यारा, कम लगता है जीवन सारा। हाँ। जी हाँ। हाँ। मेरा जी घणा जळै है, मैं न्यू सोचूं तेरी सेटिंग करवा दियो। क्यों, मेरी तो तू करवांदा कोनी किते। अर तन्नै तो या नैना भाभी मिल रही है, रोजाना आधा आधा घंटा, दो दो घंटे इसतै मिल ले है। यार संदीप, मन्नै चार दी धोखा ली, इब ना कर दी तेरे के लिए तो मैं क्या करूँ? बावळा हो रहा है के? छोरियां की बात कोनी मानै। इसती कह दे नैना ती, छोरियां सेटिंग करवाया करै। एक काम कर, हाइट बढ़ने की कैप्सूल लिया। अरे घणे ये पॉइंट ना मारै, या मेरे जोड़ है, मैं इसके गेली सेटिंग कर लूंगा। तू तोड़ दे, तू और देख लिए कोई। तन्नै शर्म आवै संदीप? है क्यों बेशरम हो रहा है? अरे आपसरी में बांट के खा लेंगे। तेरा मैं के बात? दोनों बांदर आज तो पेड़ पे बैठे हैं। बकवास। बांदर हैं? देख लियो, एक तो बांदर यू और एक आ बैठे तूड़े। पेड़ पे कौन चढ़ के बैठा करै? मन्नै तो उतार दे। ना, खुद उतर। भाभी, पां टूट जाएगा। एक काम करां, न्यू भी बीच में हाथ ला करता है ना। ते न्यू करा जाड़े रहा मामा है। ओए भाई, कोई हाथ लगा हुआ। जांदे ले चलां इतने। ना, तू फेर कहोगा मेरी सेटिंग करवा दे। तू इसे के लायक है, इसे बैठा रह। अरे भाभी, देखिए, थारी तो हो रही है, मैं एकला हांडी जा, धक्के खांदा गाळां में को। हांडै ना ही बैठा रह, आ जाना ना। अरे भाई, भाभी कहिए भाई। तारणा ही पड़ा है वो। कोसा भी ना बात फिर। फिर। ये भाभी सब ना मिला है, आजा। आजा, आजा, आजा। आजा। मन्नै तो यकीन भी ना था कि तार दोगे। अच्छा। संदीप। हाँ। तो एक काम कर। समोसे लिया। रांड मरगी खटाई बिना। इब जीऊं हूँ, रांड नहीं करेगा। अरे, मजाक करूँ भाभी के लिए। जा फिर लिया। समोसे लेणे हैं, पनीर आळे ल्याऊं या सिंपल ल्याऊं, और बता दिए। तेरी शक्ल देख के जिसे समोसे दे, उसे ही ले आइए। है ना? मेरी बात सुनिए, घर में थोड़ा हा माहौल मेरा खराब हो रहा है। के बात होगी? बताई भी कोनी थमने तो मेरे ते। चिंता वाली बात कोनी इतनी, मेरा ब्याह करने की कहे हैं। मेरे भाई की साली गेल है, पहले भी जिक्र करा था मैंने। मैंने थारे ते पहले ही कही थी ना कि मन्ने छोड़ के मत जाइयो। ना घबरावे। घबराण की तो बातें है, तम किसे और गेल ब्याह करण लाग रे, सपने मन्ने दिखा के। अरे मन्ने मेरी ब्याह करण की थोड़ी कही है, वो तो घर के करे हैं। तो घर के भी तो थारा ही ब्याह करवाते होगे। राजी होकर बतावे है। पहली बात दूसरी हुआ करती, आज बात दूसरी हो रही है। मैं तन्ने जाए तो कहूँ हूँ, आप लव मैरिज करांगे, ठीक है ना? और तेरे कागज ले आइए कल। मतलब तुम तैयार हो थारे घर के तो ऊपर तो ब्याह करण ताई? अच्छी बात करा, जिंदगी मेरी तो मेरे हिसाब से जीऊंगा और मेरी माँ राजी रही। ठीक है फिर तो। कल कागज पक्का? कागज तो मैं ले आऊंगी। अगर जे मेरे अलावा किसे और ते ब्याह कर भी लेते ना, जीण तो मैं तमने तो भी ना देऊं और छाती पा के बैठ जाऊं और। ओ तेरा रे। चलिए, आजा। आज क्यूकर उदास सी बैठी बेटी? बाबू, मन्ने एक बात बतानी थी। बता फिर, मेरे ते के शर्माना? मैं बजरंग गेल कोर्ट मैरिज करना चाहूँ हूँ। कोर्ट मैरिज क्यों करेगी, जब मैं तेरा धूमधाम से ब्याह करवाने लाग रहा? बाबू, तम तो करवा दोगे और उसकी माँ भी राजी है, पर बाकियां के तो दिक्कत है ना। ठीक है बेटी, जो तन्ने ठीक लगे ना वो कर ले, क्योंकि तू मेरी इकलौती बेटी है। जब भी एक बाप की किते जरूरत पड़ जा, मन्ने बता दिए बेटा। ठीक है बाबू, बस आप मेरी गेल रहो। मैं तेरी गेल हूँ बेटा, इकलौती बेटी ठहरी मेरी, और किसकी गेल रहूंगा मैं? हाँ बाबू, बस मन्ने तो आपकी परमिशन चाहिए थी, वो आपने दे ही दी। तेरी खुशी में मेरी खुशी है बेटा। दिल में बसा के तुझे ताऊ। दुनिया भुलाई रे। आ भाई, आगे के? आगे माँ। भगवान सुख शांति दे बेटा थामने, थारी जोड़ी बनाए राखे मालिक। कोनी मान्या भाई, नाट्या था, वो काम कर दिया ने। तो और के करदा, थाम उड़ै ब्याह देंदे नहीं तो मन्ने। तो मैं उसते के जवाब दूंगा? नाट जा ताऊ, कोनी ब्याह करना, बस मिल गया जवाब। भाई मन्ने दे रख्या जवाब, यो तो धक्का की चौधर की पोटली बांधे हांडै सै। जड़ै भाई की खुशी, ओड़ै भाई ने ब्याह करे लिया। तेरे ती बीच में बोलण की किसने कही है? म्हारे घर का मैटर है। अर भाई, बाबू की जबान की कोई कीमत कोनी। इसका भाम बाबू चाहे आज मर जाओ। तेरा खणदार कीमत है, या लिया था, फंसा दिया गंडासा में हाथ, अनपढ़ है। मरण की कुण सी बात आगी फेर इसमें? थारा खुशी कोन्या के, यो छोरा खुश रह ले? तेरे जमा ए शर्म कोनी के? क्यों, शर्म ने क्या हो गया? मेरी इज्जत कोनी किते भी। सारी इज्जत हो जाएंगी, कोई बात ना, बालक सै, अपनी पसंद का ब्याह कर ल्याया। ब्याह सोए करके थमने तो ल्याया, देख लो, पल्ला भी कोन सिर पे। कोई बात ना, गेर लेगी पल्ला, मुंह ढक लिए बेटी। सारा जमाना आगे लियो है भाई। अर ताऊ, तू न्यू बता, जिसके ब्याह हो जाए हैं, पाछे भी तलाक हो जावे हैं, ईब नाट जाएगा, कौन सी बिजली पड़े है? अरे चाल ना भीतर ने, तू के भाषण सुना इनके, चाल। जवाब मन्ने देणे हैं, तन्ने कोन देणे भाई। तो कोई बात मेरे धोरै भेज दिए, मैं दे दूंगा जवाब। हाँ, तू तो सब चौधरी है देगा। भाई, चौधरी। कुकर मेर लेण ला रही इसकी। इन्हें देख कर जी रहे हैं सभी। हाँ दीदी, उठ ली। चाल तो फिर, माँ बाहर बाट देखे। बाहर तो चाल पड़ूंगी, पहले मेरे खातर एक कप चाय ला दो। मैं चाय बनाऊंगी? के बात दीदी, आपने चाय कोनी बनानी आती? आवे है। ठीक है, फिर ल्या दो। श्याणा, मन्ने तो नू सुणी है, बजरंग ने लव मैरिज कर ली। तेरा दिमाग खराब सै, नू लव मैरिज कुकर कर लेगा? हनुमान ने जवाब दे राखी सै, और बातचीत हो रही है अपनी प्रीति के खातर। तो जो मन्ने सुणी है, वो बात झूठी तो कोनी? माँ, के हो गया? कर ली तो ठीक है, वो तो पहले ही नाट्या करता और उसकी माँ भी। नू नाटण का के है, 2 साल हो गए रिश्ते ने, म्हारी कोई इज्जत ए कोनी इसका मतलब। बाबू, किसी के गेली धक्का करण तै रिश्ता ना बनता, रिश्ता दिल तै बनाया जाए। थम हो रे सो पागल दोनों जणे, और मैं जाऊँ रे। ओड़े जाके कर के ल्योगे बाबू? अच्छा, यो रिश्ता तोड़ दिया उनने मान ले, तो म्हारी गाम में इज्जत की रह जाएगी? कितनी बेइज्जती है, अगले ने मैं नू छोड़ दूंगा, उसकी इज्जत तार के आऊंगा मैं जाके। तो के सिर फोड़ोगे? छोड़ दो ना। सिर? सिर फोड़्या करेंगे, मार का घा तो भर जाया करे, बात का घा कोनी भरया करे। बाबू, न्यू कहा करे, जबरदस्ती के रिश्ते ना चाल्या करे। ये मंडासे बांधने छोड़ दे, मंडासे आदमियां के सुथरे लाग्या करे, लुगाइयां के नहीं। बात तो सही कहो, छोरे ने मेरी बेइज्जती करा दी। क्यां तै बेइज्जती करवा दी? ब्याह कर लिया जाता है। जिस घर में लुगाई की चलती हो ना, उस घर में आदमी की बेइज्जती होया करे, और उस आदमी ने डूब के मर जाना चाहिए। पर तू क्यों सरदम तार रहा है? सरदम क्यों कोन तारूं? म्हारी इज्जत कोनी के? 2 साल ती रिश्ता रखा हुआ है। हो ली इज्जत तेरी, जाके ब्याह दे किते। मेरे तो आगी घर में बहू, और देख, तेरी तो छोरी का बासंग भी कोन्या। एक काम कर, ये लत्ते तू पहर ले और तेरे ले पहरा दे इसने। मन्ने तो पहर रखे मर्दां आले लत्ते, उन तै कम कोनी। ठीक सै पहर लिए ना, तो इब एक काम और कर, इस बडला ने और ब्याह लिए, और मैं मेरी बेटी ने लेके जाऊँ ते। तो बाबू, गलती तो बजरंग ने करी है, मेरा घर क्यों उजाड़न लाग रहे हो? मेरा के कसूर है इसमें? अरे इसने छोरे कोनी मिलते के? देश पानी का भर गया, के मेरा ही बजरंग पावे तने? मन्ने तो छोरे मिले हैं, थमने देखूंगा छोरी किसी की मिलेंगी। मिल रही है हमने तो। मिल रही तो ठीक सै, चल बेटी अपना बैग तैयार करे। हाँ, ले जा। हाँ। दलदर ने। इसने बेइज्जती करा रखी मेरी। मन्ने तो आपे करा दी। मैं इंसान का जीवन जीऊँ हूँ, डांगर पशु का कोन जींदा। सलमान खान बनन ने रहन दे। पर तेरे के पां पां धरे सै यो, बनेगा यो तो, दम सै अगले में। अठन्नी कमावे सै यो। घणा ही टाइम पड़े है, कमा लेगा। माँ, घणी सै भी अच्छी कोनी होंदी। हाँ, तू और बाबू की पद्दी चढ़ ले, तळ दे छोरे ने, मार द्यो, देख गेटी में गूठा। अरे इसका पहनावा देखा है के? क्यूंके लुगाई सै यो पहनावा देखा इसका, छोरा छोरा सै, किसे भी पहर सकै सै। ये ड्रामे करेगा, हैं? ड्रामे करेगा, उघाड़ा सै यो। ये ड्रामे मेरे आगे करण की जरूरत कोनी। बेटी, अपना बैग तैयार कर, चल। बाबू, इब किमे फायदा कोनी। बजरंग ने ब्याह कर लिया, इब क्यों आड़ै खड़े होकर नै अपनी भी नीची करवाओ हो अर गैला मेरी। तो बेटी, नू बता, मैं किमे नहीं करूं? कर बाबू, प्रीति का रिश्ता किते और कर दे। ठीक सै बेटी, वो तो मैं करूँगा। बाकी हनुमान, एक बात बताऊं हूँ, एक तो मेरी बेटी के संस्कार देख ले, और एक तन्ने जो एक बेटी के बाप का दिल दुखा है ना, वो करे ओड़े तेरे आगे आऊंगा। जा ना तू, आ जाएंगे। नैना। हाँ माँ। चल बेटी, तन्ने बाड़ा दिखा ल्याऊँ हूँ। घेर, हैं? मैं क्या करूंगी बाड़े में जाके? तम देख आओ जो थारा जी कर रहा है तो। ए, देखण कोन जाणा, काम करके आणा है घेर का, डांगर पशुआं का। ना माँ, मेरे पे ना जाया जा धूप में, मन्ने तो गर्मी होण लागे है। ए बेटी, हो जाऊंगी परेशान बिना बात। चाले करगी तू तो। घेर में तो जाणा पड़ेगा, डांगर ढोर का भी करणा पड़ेगा और घर का भी, भीतरे भीतर पार ना पड़े बेटी। मन्ने कदे ना करया माँ डांगर ढोरां का काम, आपने करणा पड़ेगा और ना मेरे पे बणे। फिर मैं करे जाऊंगी काम, दो दो बहू होगी मेरे घर में। करेगी तो ले जा ना अपनी बडली बहू ने, मैं ना जाऊं। मन्ने तो पहले ही कह रखे उनते कि मेरे पे ना हो भैंस मूसां का काम। वो जा रही है वा भी, बिटोड़ा धरणा है, चाले वो ले आगे ने। तो जा रही है तो कर लेगी, इसा तो पहाड़ भी ना तोड़ना, कर आओ जाके ने। हद करगी बेबे, इब सारी बार हमें लागी रवांगे सासू बहू। और कौन करेगा? घर का तेरे तै होंदा ना, रोटी टूक का तन्ने आंदा ना, डांगरां का तेरे पै ना, और के तू म्हारा सिर फोड़ेगी बेबे? झाड़ू मार दूं ना एक आधी पे, और बर्तन धो दूं। हाँ, और के चाहिए? पहाड़ तोड़वाओगे मेरे पे? झाड़ू ए मारण आई है तू म्हारा, दिख गया ढंग मन्ने तो, तेरे लखणां ने देख के। देख माँ, जब मैं इज्जत तै बोलूँ ना तो मेरे तै इज्जत तै बात कर, मैं कुछ नहीं कह री ना तो मेरे तै फालतू में बोलने की जरूरत ना है। के फालतू बोल दिया? काम की ए तो कही सै। ये लपोसे मारण लाग री, जाके काम क्यों ना कर लेवा अपना, इब लेट ना होती। हो री सूं लेट मैं तो। ठीक सै, एक काम करे, लेके गुदड़ा और सो जा। आके चाय प्या दूंगी तन्ने, रोटी खाए ली और टिंगर ना आण दे आज, मैं बताऊंगी। मैं तो अपने आप ही बना के पी लूंगी चा, मन्ने थारी जरूरत ना सै। ताने भी मार द्यो, दो घूंट चा की भी दे द्यो हो। बजरंग, रोला में तेरा भी नाम सै। बेरा किस तै पाट्या? बेरा कोनी किसने बता दी, मेरे आगे तो मुड्ढू जकरा करे था। अपना ग्रुप में तो कोई भेदी पाओगा। अपना नाम नहीं था, कौन हो सकेगा नकली आदमी? भाई, मन्ने तो शक सै। अरे। हाँ माँ। क्या करके छोड़ेगा तू? क्या कर दिया मैंने? वो बन्नो ने समझा दे तेरी ने, किसी बहू ले आया तू? यो के समझावैगा? इसके खुद के ऐब कोन दिखदे। अर तू के इब स्याणी बण रही है? सारी सै तन्नै देओड़ी है इसती। मेरा छोरा तो इब भी 100 का 100 सै, इन बरगे बिगाड़े ये हांडण लाग रे खाजरू। और मेरी बात सुण ले भाई, उस बहू ने समझा दे, वो बडली बहू तो सारा काम करे है घर का, वो तो हाथ ए कोन लगांदी। ए माँ, वो पढ़ेगी इब अर नौकरी लागेगी, क्यां नै काम करणा उसनै? भाई, पढ़ण आली भी काम करे सै, बीए एमए करे होड़ी दिखा दूं तन्ने, सर पे गोबर ठाए हांडै। सही कह छोरा। तेरी न्यारी किमे ईद का चांद कोनी आई वा। तू क्यों बावली हो रही सै? ये घर घर के काम अनपढ़ करया करे, पढ़ी लिखी नहीं। अनपढ़ां का जी कोनी, अक पढ़ी लिखी अंबर में थेगड़ी लावेंगी। तू ए न्यू कह थी, मैं तो पढ़ी लिखी ल्याऊंगी। ए माँ, तै समझ, जब वा इस काम में लग जाएगी तो कुकर नौकरी लागेगी, फिर दिमाग कोन चालेगा उसका? बेटा, उस फोन में क्यूकर दिमाग चालै उसका सारा दिन, जब दिमाग खराब ना होंदा। ताई, उसमें ऑनलाइन काम आवा है, ठीक सै, ऑनलाइन क्लास लागे है। तू तो कोनी बेरा क्या है का? अरे तू ना बोले बीच में, ना मारूंगा लोथा, तेरा खोर में जाके पड़ेगा। ताई, रोला नहीं करया करे, घर की बात है, घर ने समझा लियो। माँ, बोलणा यो है, उस पर काम होए कोन बेचारी पे। तो इसका मतलब तो भाई फिर अपना पहले भी तो काम चाल्या करदा। पहला काम चाल्या करदा, न्यू कहा करे, एक तै दो भले। इब लोभ हो रहा है, अक दूसरी बहू और आ रही है, वा भी कर लेगी काम। मेरे बरगी बाहर भीतर चली जा, चिंता ना रहे। वो तो मुंह तोड़ जवाब दे है, जमा साफ है कि मैं तो करूँ ए कोनी काम है। चलो, कह दूंगा, थम घर नै चालो। घर नै चालो? हाँ, जा, कह दूंगा। तू भी घर नै कढ ले फिर। हाँ, आया 2 मिनट में, चलो। चल ताई। चल बाबू। पी ले रे, बुझ जाएगी। अरे के तू रोवै सामने बैठ के? बच रही है के? और है? घणे जळ गया रे, या तो तावळी था, टेम पै आए। 10 रुपया का और नुकसान हो गया। और चास ले। और तो कोनी, डब्बी खत्म हो गई। सभी नंगड़े है, आजा। लाऊंगा मैं किसी का तो ठा के। इन्नै तो मेरे नासां में डंडा दे राख्या है, के करूं? क्यों बड़बड़ाया करै सारा दिन? और के करूं, 24 घंटे पीछे पड़ी रहवै थारी भाभी अर थारी माँ। कितनी सहन करूं मैं इनकी? तम देख लो कोई काम धंधा, इनकी तो ना सुणनी पड़ेगी कम तै कम। प्राइवेट काम मेरे कोनी हो, मैं तो सरकारी लाग्या तो वाए करूंगा। तो फिर श्याणा, नू तो काम चलै कोनी, नू तो ये चौधरी बणे रहेंगे। के करां फिर इबे? सुणो, पढ़ी लिखी तो मैं भी हूँ, मैं कर लूँ के कोई नौकरी? तू? क्यों, के बुराई है? प्राइवेट देख लूंगी कोई। ना, बुराई बुराई तो कोन्या, कर लिए फिर। जब थम लाग जाओगे, जब छोड़ दूंगी। ठीक सै तो। और के, इनकी भी ना सुणनी पड़ेगी। और मैं तो नू कहूँ, मन्नै अखबार में देखे भी थे, इंटरव्यू चाल रहे हैं, तम मेरे गेले चाल पड़ियो, इंटरव्यू दे आऊंगी, बढ़िया ही नौकरी मिल जावेगी। कद जागी? वो एक दो दिन में। लास्ट डेट तो परसों की बता राखी है, काल चाल पड़ें के? म्हारे वाली के मैच चालै हैं, हम तो वे खेलां हां। या रील मेरी वायरल होगी, देख कसूती। या तो सही चाल रही है, गेरे जाया करो, मैं तो नू कहूँ, फेमस हो जाओगे आप भी। अच्छा। नैना, कित जा है? टोक दी ना पाछे तै, किमे काम में जाती होंगी जो जाऊँ तो। हाँ, तो कोई काम भी होगा, माँ बाबू तै पूछ ली। माँ बाबू तै पूछण की के जरूरत सै? इंटरव्यू देण जाऊँ हूँ। क्यों? जॉब खातर। क्यों, के हुआ था? यो भेष पहर के जागी? तो और के पहर के जाऊं? साड़ी पहर के जाऊं और मुंह ढक जाऊं? के ले लो मेरा इंटरव्यू इब? घणी स्याणी ना बणै। म्हारे परिवार में कोई बहू कोनी इसी, जिसी तू आ रही है चंडाली। तो थारे परिवार में सारी अनपढ़ सै और मैं आ रही हूँ पढ़ी लिखी, तो मैं तो करूंगी अपना जो मन्नै करना है। म्हारे कुणबा में पढ़ी लिखी बहुत सै, पर तेरे बरगी तो एक भी कोन्या। पढ़ाई की गेला इज्जत करणी भी भूल गई के बड्यां की? इज्जत करवाण के काम करया करो, ढंग तै बोल्या करो मेरे तै, जदे थारी इज्जत करूंगी ना। घर का काम तेरे तै होवै कोनी, ठावै सै इस बैग नै अर भाज ले सै मुंह ठा कै नै। मेरे पे घर का काम कोनी होता, पर मैं नौकरी बड़ी अच्छी तरह कर लूंगी और मन्नै जाण द्यो, रोको मत। तेरे तै कही किसने जाण की? ना तो तन्नै माँ तै पूछी अर ना बाबू तै, बैग ठा कै अपणे आप चाल पड़ी। मन्नै पूछण की के जरूरत है किसे तै, उन तै पूछ ली बस। क्यों, घर में बड्डे बैठे हैं रे। बड्डे नै के जाणै लिया, एक वो है सै तेरी खां। जिस गेल ब्याह कर रही हूँ ना, उसे तै पूछूंगी, औरां नै मैं किमे समझती भी कोन्या। तो एक काम करे, उसे की चालै नहीं इस घर में, तो अपणे बींद नै गेले ले अर जांदी रह आड़े तै, बाहर रह लिए किते। माँ बाप अपणे बालक नै न्यू ब्याह्या करै अक उननै सुख होवै, रोटी पाणी बणा के दे, घर का काम करे, पर ना, तू तो म्हारी चोटी में बैठ गी आकै ना दादी बण के। जब तमने घणी दिक्कत होवे ना, तो अगले तै बात करो, मेरे तै ना कहो, मन्ने इतना टाइम कोन्या। म्हारा जामे तो काम का कोनी, वो तो आंदे बांध लिया तन्ने पल्लू के, क्यां नै छोड़ै थी म्हारे धोरै। तो ये मेरा रास्ता क्यां तै रोक रहे हो? मन्ने कोई जाण दो शुभ काम है। हाँ, शुभ काम नै बड़ी तू हवन करण जा सै, दादी काम की। तमने तो मेरी या भी सुहाण ना होवे। माँ, मार दिया कड़े। लाग रहे हो? के माथा मारणा इसके गेले, ल्याके छोड़ दिया सांडणी घर में। किसे का कह्या मानै ना सुण्या मानै। तू बैठ जा, मैं आपे कर लूंगी काम। ये हाथ में दर्द हो रहा, छोड़ दे। कितना धंधा फूकेगी तू, ये आग लागेगी ढूंढ मत। के बात नैना, तू तो बहुत हंसमुख रहा करे, आज तो तेरा चेहरा उतर रहा है। के बताऊं यार, बस वो है घर की प्रॉब्लम। के हो गया ऐसा? घर तै आऊं तो लड़ाई, घरां जाऊं तो लड़ाई, रोज की लड़ाई हो रही है। तो गलती तेरी है ना, इसे घर बार में शादी करवाई है क्यों? यार, शादी के करवाई, लव मैरिज है मेरी। लव मैरिज होया बाद भी? हाँ। के बात है, तेरा हस्बैंड सपोर्ट ना करता तन्ने? ना यार, वो तो बहुत घणा प्यार करे है, हर जगह पे मेरा साथ भी देवे है, बस उसके घर के काम के कोन्या, वो ही ना समझ पा रहे मन्ने। घंटा का प्यार है किधर है, जो अपने घर क्यां ना समझा सकता? किम्मे कोनी, वो शादी तै पहले के चोचले थे, कि उसका मन भर गया बस। न्यू तो ठीक कहवे है, हमेशा मन्ने समझा देवे है, कदे अपने घर क्यां तै बात ना करता लड़ाई के बारे में। तो यो ही कारण है उसका, उसका मन भर रहा है, वो पांडा छुटवाना चाहता तेरे तै। उन्नै न्यू बेरा है, पड़ी रहेगी एक कोने में। पहले तो बड़े बड़े सपने दिखा दिए होंगे। जब मैं उसने नहीं पसंद थी, तो मेरे मुंह पे ही नाट जावे। न्यू रोज की रोज कलेश करवाना तो ठीक बात कोन्या। और बाकी वाए बात है, जब उसका परिवार तेरे तै राजी कोनी, तू भी ढंग के जवाब दिया कर, बेरा पाटै उननै भी। जवाब तो मैं बहुत देऊँ हूँ, पर वो तो कट्ठे हो जावे सारे, मेरे पीछे ही पड़ जावे, किस किस ने जवाब देऊँ? तो मैं यही तो कहूँ, अगले ने काबू में कर, और नहीं तो फिर वाए बात है, पूरा जीवन पड़ा है, सोच ले, आ जाइए। यूनिवर्सिटी आले गेमां में ना अक्षय सावड़िया की लड़ाई हुई थी अपनी। क्यों याद दुआवै यार, भूल गए उन बातां छोड़। अरे बात तो सुन ले। हाँ। भाभी आज मन्नै देखी थी, उस्से गेल मोटरसाइकिल पर बैठ के गई है। अक्षय गेल है? हाँ, उस्से गेल बाइक पर बैठी देखी थी। ना यार, मैं तो कोन लागे इसा। अर एक दो बार मन्नै कही भी है, न्यू बोली मैं तो उसनै भाई बरगा मानूं हूँ। बावला हो रहा है के? तन्नै वा धोखा दे रही है। सारी बात बता दूंगा ना, याड़े बेहोश होके पड़ेगा। न्यू गम्फी भर रही थी, छात्तर पै टेक रही थी वैसे ही और खड़ी होके चाल रही थी। ठीक सै भाई। ठीक है। चल आण दे आज उसनै, आजा। भाई कंट्रोल कर ले। भाई, सब किमे हो जाएगा। ठीक सै, जिक्रा ना करिए किते भी। ठीक सै, मैं क्यां जिक्रा करूंगा। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। बेहूदी रांड, कड़ै गू खां थी, कित जा री थी? मैं तो इंटरव्यू देण गई थी। अच्छा। पर मेरे पै हाथ क्यों? अक्षय की सिफारिश लुआई है, हैं? अक्षय की सिफारिश क्यों लगवाऊं थी? वो खुद इंटरव्यू देण आ रहा था वड़ै। अक्षय गेल नौकरी करते तन्नै मजा आवेगा उड़ै। या के बात होई? बिना बात के इल्जाम लगाण की जरूरत ना है। इल्जाम लाऊं मैं? जी तै मार दी, मतलब मैं बता दी है। अरे, क्या है यो? क्यों जुलूस काढण लाग रहा म्हारा? मैं तो न्यू सोच्या करती, तू मेरा साथ देवैगा, अपणे घर क्यां की तरियां कोना बणै, पर तू ही तो इन ताईं बाध सै। मैं बाध सूं? तू बाध सै। अरे किमे बात भी होगी, बताओगे के? सिखा दिया होगा तन्नै। तन्नै मेरे गेल धोखा करया है ना? मन्नै धोखा ना करया, पर तन्नै जो दूसरे की बातां में आके मेरे पै हाथ ठाया ना, या अच्छी बात कोन तेरी। मैं सब किमे बर्दाश्त कर सकूं था, लेकिन या बात नहीं। अरे के बात होगी? फूक दे म्हारा मुंह माथा, अर गली में जुलूस काढोगे? के बात सै? काढ दिया। किमे कोन्या। तो क्यों मारण लाग रहा तू गली में इसकै? भीतर ना बड़ लेण दे रे। किमे कोन तो। चल भीतर नै हो। थोड़ा डट जा। चल। कोनी। अरे हाथ ना उठा। बेटी के घर बाप का। अरे कित सै वे शेर, आ जाओ आगे नहीं पे। कित है तेरा छोरा? के राम राम करे है? के बात होगी जी? छोरी पीटी है मेरी तेरे छोरे ने। फिर थारी छोरी ने गलती कोन बताई खुद की? गलती क्या हुई थी? तो गलती होगी तो ढंग नै इतनी पीटोगे तुम? बिना गलती तै जी कोई हाथ ना ठावै। अच्छा? अपणी छोरी तै बूझ लो पहले राजी राजी बैठ के नै, ठीक सै? मन्नै सारी बता दी मेरे ताई ने। हाँ, बता दी। जब आया हूँ मैं। माँ, इतनी भी साइड ना ल्यो थारे बेटे की। तमनै ना बेरा क्यूकर कुत्ते की तरियां मारे मेरे। रहण दे, थोड़ी मोटी सबकै होंदी रह है। उसतै पूछ के तो गई थी, या कौन सी बात होगी, आते मारण लाग गया। उसतै बात ना पूछी तमनै पहले, उसकी साइड लेण लाग गए। ये वो तो कोनी बतावै, तू बता दे क्यां तै मारे तेरै। उसका तो फितूर बढ़ रहा है, जब मारे, मन्नै के बेरा। पागल कुत्ते नै कोनी खा रख्या वो, भतेरा स्याणा सै। पागल है, कुत्ते नै खा रख्या है वो, गाल में जो बहू नै अपणी नै पीटे है। आपनै के सफाई तार रही है तू? नहीं, आपनै बेरा के गाल में पीटी है या। अगली कहण लाग रही मेरी बेटी मन्नै बोल रही थी, झूठ बोल रही के? आड़ै चिल्लावै ना, बैठ के बात कर ले, छोरा आ जाएगा। बात कर ले। तोड़ तोड़ेगा हमनै। बुला उन्नै, कित सै? बुला उसनै। गौर ना लाग रहा, ना गौर ना लाग रहा के तू? कोनी आवै वो, कोनी आवै वो। जांदा रह आड़ै तै, लेके तेरी बेटी नै। आऊंगा। क्यों जांदा रह? गरम ना हो। क्या गरम ना हो? वो छोरी नै पीटे, तेरी छोरी नै पीटेगा, क्या होगा फिर? चाल ना बाबू। के बीतेगी तेरे दिल पे? बात का तो बेरा पाड़ो। बात का तो बेरा पाड़ रख्या है। जब तक बड़े बड़े वादे करे थे, हाथां पर रखूंगा, न्यू करूंगा, न्यू करूंगा, देख लिया। आप दारू पी के आ रहे हो के? दारू पी के आ रहा हूँ? हाँ, पी रखी है। तेरे तै पीसे लेण ना आ रहा मैं, अपनी बेटी का फैसला करण आ रहा हूँ। जवाब दे। आ जाओ, बैठ के बात करांगे। बात करे तो क्या होगा? बात करता तो यो होता। कोई बात कोनी, समाधान करता तेरा छोरा ना मेरी छोरी के लिए। समाधान करांगे, आ जाओ। ठीक कह था अक्षय तू, मन्नै उसतै ब्याह करके बहुत बड़ी गलती कर दी। तेरे पे शक करे बैठा है वो। मेरे पर शक कर रहा है? हाँ, उस दिन आप ही इंटरव्यू दे के आए थे ना? हाँ। तन्नै मैं ड्रॉप कर दी थी। घर नै आते इतनी भुंडी पीटी हूँ, नू भी शर्म ना करी, गाल में कोई खड़ा था ना खड़ा, पहले गाल में पीटण लग गया। चल, पहली बात तो उसने करया गलत है, फिर उसने बेरा किस तरह पट्या? बेरा ना यार, किसने आग लगाई म्हारे घर में, पर गलती तो मेरी है जो मन्ने उस पर भरोसा करया। जानवर थोड़ी है, पढ़या लिख्या, पहले बूझे के बात थी, के नहीं थी, मारणा कौन सा हक सै? बूझी तो है कोन्या, बस जानवरां की तरह पीटण लग गया। जणू उसने किसी चीज की समझ है कोन्या, मेरे पे भरोसा है कोन्या। पागल है तू, इसा माणस के पार बस्या कोनी करे, वैसे ते बताऊं, कल दिक्कत आओगी। दिक्कत तो बहुत घणी बड़ी आ रही है। मेरे तो इतने बड़े बड़े सपने दिखा के अर मन्ने ठोकरां मिला रहा है। बात तो ठीक सै, लेकिन इब आगे की सोच, करणा के है? जै न्यूए रह गई ना, एक दिन तन्ने मरणा पड़ेगा। मरण के तो मेरे हालात होए रहे हैं, कित जाऊं, के करूं, कुछ समझ में ना आ रहा। भतेरे रास्ते हैं, जै इंसान चाहो तो। तू बता दे, जो कोई रास्ता हो तो। भाई, बताणा के, तेरे में कमी क्या की है? सुंदर भी है, अच्छी भी है, बढ़िया भी। हाँ, वो बात बताऊं, नौकरी वाला भी तेरा सिलेक्शन हो गया। हो गया? और अपने पायां पे खड़ी है पागल, बढ़िया कमाओगी, बढ़िया अपना स्टैंड बन जाएगा। के है वो? अरे जो माणस भाई तेरी केयर करे, तन्ने सही माने, ले ले जिंदगी का फैसला उसकी गेल। अक्षय, जब मैं तन्ने कहूँ तो तू दे सके मेरा साथ? मैं? हाँ, साथ तो दे सकूँ हूँ, पर बेरा तन्ने भी है अपने बीच में किमे है कोनी। या बात तो मैं कहूँ अक्षय कि अपने बीच में कुछ भी कोन्या, फिर भी तू मेरे मन की बात जान लेवे है। देख नैना, जिंदगी तेरी है और फैसला भी तू लेवेगी। हाँ, बाकी जड़ै कहोगी ना, ओड़ै तेरा साथ दे दूंगा, चाहे वो किसे ढाल हो। ठीक है। इब किमे मीठा माठा खुआओगी, जॉब लगवा दी? अच्छा, जे तू ना होता तो मन्ने जॉब मिलदी ए ना। या आगी रे महारानी, संभाल ले इसने। हाँ, हूँ मैं तो महारानी, अपना काम कोनी होवे। ना होती चुप है, मेरे मारण की जरूरत ना सै, समझ गया? या गई क्या थी? खुद पे तो कमाया ना जाता, मन्ने भी ना कमाण देता। ओहो, तेरी कमाई तै म्हारा ढूंढ चाल रहा है यो। नाटी थी भाई इसने, ऊपर को हो गई है या? तू तो चुप है रे, यो ढूंढ तो तन्ने उजड़वा दिया। कमाई करूँ हूँ, जब मैं चाले थारा घर, बोल के कर लेगी। फालतू बोलण की जरूरत ना। अरे रहण दे, फिर ये आपका बाप ने बुलाओगी बेवड़े ने। इब ना बुलाऊं बाप ने, इब तो पुलिस ने बुलाऊंगी थारे सीधी। अब बुला ले जा, अरे हाँ। ये काम आवे तन्ने और के आवे सै? तन्ने के काम आवे? चिल्लाणा ने छोड़। अरे डट जा ना, डट जा, डट जा, मर जा। मार सै ली थारी। अरे मर जा, अड़ंगा तू। थमने इब बेरा लागगा, बहुत मार बर्दाश्त कर ली, बिना बात कुत्ते की तरह मारो हो। ना के करवा देगी पुलिस पे? तू खड़ा रह, तेरे तो बिगड़वा ही दूंगी जो मन्ने बिगड़वाणा है। मैं देख ले। हाँ, बुला, बुला, बुला पुलिस आले ने। सारे तेरे बाप लागे सै, जब आवेंगे भाज भाज के। हेलो। घर में माड़ी सी बात होई ना, पुलिस धोरै फोन कर देगी बिया, अपनी गलती को देखे ना, जब नाटण लाग रहे तू गू खाण जा सै। देख लो जी, ये क्यूकर बोलण लाग रहे हैं और मेरे पर अत्याचार करे दोनों माँ बेटा। जल्दी आ जाओ। सुई। मंदिर के सामने है जी इनका घर। उन्ने न्यू कह दे एक दिन और ले आवैगा। हाँ जी, ये उसे की माँ बोल रही है। नाम भी बता दिए, बजरंग शर्मा है सुई में। अब बता देगी या के। अनजाण सै, घणी चंट सै। बावला, तेरे बरगे किते बेर बेच के खा जा। खा गई माया तो। अरे या। मेरी जिंदगी खराब कर दी थमने। मन्ने थारे बेर ना बेच के खाए, और जे थारे बेर बेचे होण ना, थम नू बोलो ही ना। अरे मन्ने जिंदगी खराब करी है? हाँ। जिब तो नू कहा करती, तै नहीं मिला तो मैं तो मर जाऊंगी, तेरे के लिए ब्याह करूंगी। तो ये मिल गया, तन्ने कौन सा पहाड़ तोड़ दिया? रोज पीटे है मन्ने, रखा को दिन सुख तै। चोचले हैं बेटा ये दो दिन के। तू मेरे रह तो रखूं हार ने, तू बाहर गुलछर्रे उड़ाओ, कौन रखेगा? मन्ने ना उड़ाए गुलछर्रे, तेरी नजरां में तू ये सोचे किमे किमे, तेरे दिमाग में फितूर बढ़ रहा है। मेरा बढ़ रहा है? हाँ। रहण दे ने। तो तू क्यों बाड़ा फतूर है? मन्ने थारे तै बातें नहीं करनी, क्यों बोल रहे हो तुम मेरे गेल? पुलिस ने बात कर लो। कुत्ती की ढाल है, मर जा भीतर रह जा। तम हो गए कुत्ते, अपनी सीटी से करा लो। निर्भाग लुगाई हो सै। नमस्कार जी। नमस्कार, ठीक, बुलाओ उसने, के बात हो रही है? क्यां तै मारै लुगाई कै वो? घर में छोटी मोटी कहा सुनी होए जाया करे जी। छोटी मोटी सै, फोन पर रोंदी सुनी थी मन्ने। ना जी, इन्हें तो नुए लगेगा, इनका बेटा जो था, इन्हें तो आवेगी मेर। मेरा आज भी मारे, अरे यो तो रोज का काम हो रहा है, इस बर्दाश्त ना होती पर मेरे पे। बोलो इब, झूठ बोला है या? ये तू तेरा आली कोनी बतांदी। इब भी इसका भेष देखियो जी, बहू हाड़ा की छोरी कोन्या। तो मत ना, ना बेरा, तेरे आगे ही पिटण लाग रहा था, इब चुन्नी भी ओढ़ के आ जाऊं, इज्जत तो उछाल देवे मेरी। तो मैं नाटूं के? मैं कौन जा मन्ने पिट्टी है? आप बताओ जी, आप भी इंसान हो, जब आपकी लुगाई ऐर गैर चालेगी तो आप कोन मारोगे? फालतू ना बोले, जो बात सै बता, तन्ने मारे थे इसके? तो और के करता? और के करदा? लुगाई का कोई मार कोन सकदा, जुल्म है यो, सजा मिलेगी इसकी। एक बात बताओ जी, जिस आदमी की लुगाई गलत चालदी हो तो धमकावे नहीं, अक लुगाई की छूट हो रही है। मैं थारी रागड़ सुण कोनी रहा, आप बताओ जी के करणा है? इन पे प्रूफ के है साहब के मैं गलत सूं? कमा के इनती मैं ल्याऊं, फिर भी मैं गलत सूं। ए बेटी, मान जा ने, क्यों रोला बढ़ाण लाग रही है? मन्ने कोई रोला ना बढ़ाया, मेरे पे मार ना खाई जाती। तेरी भी तो गलती थी। जी मार राखी इसके, रोण लाग रही। कितने इसके हाथ पांव तोड़ रखे जी, आप भी। छोड़ो सारी बातां ने, के करणा है बताओ जी मन्ने। फांसी लटका दो हमने। रुक जा एक बार, बोल रहा है नुए। न्यू क्यां करिए, तड़के थाना में आ जाइए और आप एप्लीकेशन लिखवा दो। ए बेटी, मान जा ने। मैं कोनी मानूं बाबू, चलो ना जी, मैं एप्लीकेशन लिख दूं। हाँ। करवा दी होगी बेइज्जती, हैं? या सारे खुट्टे तेरे रोपे होड़े हैं। ठीक सै फिर भुगतेगा, गेला हमने घसीटेगा इब। बजरंगे। अक्षय। हाँ, किधर हो? बाहर कहने जा रहे थे, ये आ गए। तो ले तेरा सामान, चल चालां। एक मिनट, कित चालां? मेरे गेला जाएगी। क्यों? तेरी गेला फेरे ले रखे हैं इसने? ले लेंगे फेरे, लिए तो कोनी। हद्दू ना बना घणा, आई समझ में? औकात में रह, घरां इज्जत कोनी के? रुक जा भाभी एक बार। तुम कौन हो मन्ने रोकणिया? हम? यो तो है तेरा लोग, और वो है बाबू। आ छोड़ मेरे। हाथ ना लगावे। कोन लांदा मैं, किस हक ते ले जाए तने? वा बूझूं मैं। ब्याह करूंगा, और ये रहे तलाक के कागज हैं, तू आ जी कोर्ट में। मन्ने भी इस तै घणी तावळ है साइन करण की। क्या ही देखूं था मैं। मैं तो न्यू कहती, मैं जमाए दूध की दोई हूँ। तेरा छोरा झूठ बोल रहा है। जब थमने बदनाम करे थी, तो ढंग तै हो लियो। क्यों? अरे कल इसको ठोकर मार दो, कित जाएगी यार? कोई तो सहारा बनेगा। तू सही है, तेरे बरगे की वजह तै लोगां के घर पाटे हैं। और एक बात और बता दी हूँ, इन कागजां ने संभाल के राखिए, आगे तन्ने भी जरूरत पड़ेगी। मन्ने जरूरत ना पड़े, तेरी ढाल गंवार कोनी मैं। चल। घणा दिमाग आला है भाई, जब उजाड़ गया घर। ठीक हो गया, रोज की कलह मिट गई। ठीक हो गया, कटी रांदे अड़ंगा की। और गुंजन, एक काम कर, तेरे बाबू धोरै फोन कर, प्रीति ने ल्यावांगे इसका। क्यों? इनका फालतू है छोरी? फालतू का के मतलब हो था? क्यों? वो ब्याही कोनी गई है, आ जाएगी इसे घर में। अरे तन्ने ही तो रिश्ता तोड़या था। तो के बात होगी, बालकां खातर करना पड़ा है सब किमे, इनकी खुशी खातर हांडां हां। हाँ, तेरी लोग मान ले और तू किसे की ना मानिए। मैं तो सबकी मानू सूं। इब तू बता, यो रिश्ता करवाओगा अक कोनी करवाओ? ना माँ, दूजबर है यो, और मेरी बाण फालतू कोनी, जो इसकी गेला ब्याह कर देंगे। और जो मेरे बाप की बेइज्जती करी है ना, वो मैं कदे भूल नहीं सकती। सिर्फ सब्र का घूंट इस मारी पी रहे हाँ, क्योंकि मैं आड़े ब्याही जा रही हूँ। तो बेबे, इसी तो बड़ी बेइज्जती ना करी मन्ने। कसर भी घाली थी तन्ने। अरे रहण दे, कसर भी घाली थी। चले आजा। कितनी धक्के मारे उसके। रहण दे माँ, बहुत उल्टी सीधी बोली थी, हमने ही बेरा है। ओ भाई, इब छोरी नै आड़े ल्याओ तो ल्याओ, और ना तो मेरा रांडा ही हांडे जागा, आप कर लेगा और ब्याह। कोई बात ना माँ, रांडा हांड लेगा। पढ़ी लिखी थी। समझ गई। रोले की जड़ तो या ए सै। हाँ, मैं हूँ असली बिघन की जड़। हम माँ बेटा लिकड़ जावांगे इस घर तै, थम पसार लो पां सारा आंगण में कह। तू बीच में नहीं बोलदी ना उस दिन, वा प्रीति इसे घर में पांदी। पर मन्ने बेरा था इसे लखणां की आवेगी। बाबू, हम तो अनपढ़ सही सां, और मेरी बाण ने इसे घर की जरूरत कोनी, और ना इसे छोरे की। ये हांड लेगा सलमान खान बन कने, और लिया ये करीना कपूर। लियावेगा, के टोंट मारे तू? मेरा छोरा में कोई कमी कोनी। इस लुगाई की भी अकड़ कम नहीं होंदी भाई। मेरी अकड़ कम नहीं होया करदी, और ना मेरा बेटा की होवे। माँ, झूठी अकड़ थी या। क्यां तरे बेटा? ठीक कहूँ हूँ, पढ़्या लिख्या हूँ, लव मैरिज करूँगा, वा सोच मेरी गलत थी, क्योंकि जड़ै माँ बाप की दाब नहीं हो ना, वो घर बस्या नहीं करै। सच्चाई थी या। लोगां पै सुणूं था ना या बात, तो मन्नै झूठी लागै थी। अर जिब मेरे में बणी है ना, मन्नै बेरा पट गया। सच्चाई या है, जो माँ बाप घर बसावैं है ना, वो ए बस्या रहै है। तो बेटा, तेरा कहने का मतलब यो कि माँ भी गलत थी फिर तो, तेरा साथ दिया? हाँ माँ, तू भी गलत थी, तन्नै जो मेरा गलत काम में साथ दिया। सही कह है बेटा, मन्नै भी घणा ऊपर नै थूक्या है, मेरे मुंह पै पड़ गया आके नै। Our new रांडा कोनी हांडण द्यूं तन्नै। मैं तेरे मौसा के पां पकड़ लूंगी, वाए छोरी ल्याऊंगी इस घर में ब्याह कै नै। ना माँ, करे होड़ा तो आगे आणा चाहिए। अर जो मेरे बरगे छोरे हैं ना, वो रांडे ही ठीक सैं। बेटा, तेरी तो कोई गलती कोनी थी इसमें। और किसकी गलती थी? गलती तो उसने करी है, वा गई है। ना माँ, गलती मेरी ही थी, मैं ब्याह के ल्याया। हाँ, बस या गलती। और राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है, जो बालक माँ बाप की मर्जी तै ऊपर का होके लव मैरिज करे हैं, तो भाई जो लव मैरिज करेगा वो पहले ही खुला हो है, घर में आके के माँ बाप की मानेगा भाई, के सेवा करेगा। तो हम तो या ही कहां भाई, जो लव मैरिज करेगा ना, उसका घर बसना बहुत मुश्किल हो जाएगा। और घणा के घाटा खाणा है भाई, हम स्टोरी में सब किमे दिखा दिया है। तो देख के थम बताइयो थारी के राय है, लव मैरिज करनी चाहिए या घर के करे वा शादी करनी चाहिए? जय हरियाणा, जय भारत।